क्षीरियादित्यहृदये स्तोत्रम् ततो युद्धपरिश्रान्तं सम्रे चिन्त्या स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं देवतश्च समागम्य दृष्टोमभ्यागतोरणम् उपागम्याब्रवीद् राम भक्तयो भगवान् ऋषे राम राम महाभावो शृणु भूयां सनातनं येन सर्वानरेन् वत्स सम्रे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्य सविवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको होष तेजस्वी रश्मिभावनम् एष देवासुरगणा लोकान् पाति गभस्तिभे एष ब्रह्म च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनद कालो यमः सोमो व्यापातिं पित्रो वस्वः साधेया याश्विनो मरुतो मनु वायुर्वह्नि प्रजा प्राण ऋतुकर्ता प्रभाक्रः आदित्या सविता सूर्या खगः पूषा गविस्तमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्चे सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थन शम्भुस्त वष्टा मार्तण्डंशुमान् हिरण्यगर्भशिश्रस्त पनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदे रज्ञजुहुसां पार्गः घनवृष्टिरपामित्रो विन्ध्यवीथिलवपकमम् आतपे मण्डले मृत्युः पिङ्गलः स्फृतापणं कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रः गरातारा नामादीपो विश्वभावनः तेजसाम्पि तेजस्वी पादुषात्मोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरिये पश्चिमायाद्रै नमः ज्योतिर्गणानापतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्माप्रबोधाय मारतण्डाय नमो नमः ब्रह्मोशानश्च्युतिशाय सूर्याय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय अमितात्मने कृतघनघनाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वनहै विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय पूजय लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभो पायतयेष तप्येष वर्षतेयेष गप्स्तिभे एष सुप्तेषु जागृते भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलमं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च कृतवेश्व क्रतूणां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभो एनमाप्सु कृच्छ्रेषु कान्तरेषु भयेषु च कीर्तनयः पुरुषः कश्चिन् नावसेदति राघव पूज्यस्वेन मेकाग्रो देवदेवं जगत्पितम् एतत्रेगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि असि मनुष्णे महाभावो रावणं तव वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त योजगां च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टा शोको भवस्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रततामवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तुं परमहर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुराद्य वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हर्षात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महतावदे तस्य धृतो अभवत् अथ रविरवदनिरेक्ष्य राम मुदितमना परमं प्रहस्यमाणः निशिचरपति संख्यां विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्तवरेति क्षीरियादित्यहृदये स्तोत्रम् ततो युद्धपरिश्रान्तं सम्रे चिन्त्या स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा
युद्धाय समुपस्थितं देवतश्च समागम्य दृष्टोमभ्यागतोरणम् उपागम्य ब्रवीद्राम भक्तयो भगवान् ऋषे राम राम महाभावो शृणु भूयां सनातनं येन सर्वानरेन् वत्स सम्रे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्य सविवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको होष तेजस्वी रश्मिभावनम् एष देवासुरगणा लोकान् पाति गभस्तिभे एष ब्रह्म च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदकालो यमः सोमो व्यापातिं पित्रो वस्वः साधेया याश्विनो मरुतो मनु वायुर्वह्नि प्रजा प्राण ऋतुकर्ता प्रभाक्रः आदित्या सविता सूर्या खगः पूषा गविस्तमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्चे सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थन शम्भुस्त वष्टामार्तण्डंशुमान् हिरण्यगर्भशिश्रस्त पनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदे प्रज्ञजुहुसाम्पार्गः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिलवपकमम् आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः स्फृतापणं कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रः गरातारा नामादीपो विश्वभावनः तेजसाम्पि तेजस्वी पादुष्वात्मकमस्तु ते नमः पूर्वाय गिरिये पश्चिमायाद्रै नमः ज्योतिर्गणानापतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्माप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मोशानश्च्युतिशाय सूर्याय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय अमितात्मने कृतघनघनाय देवाय ज्योतिषाम्पतये नमः तप्तचामीकराभाय वन्हये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचय लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभो पायतयेष तप्येष वर्षतेयेष गप्स्तिभे एष सुप्तेषु जागृतेर्भूतेषु परिनिष्ठिता एष एवाग्निहोत्रं च फलमं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च कृतवेश्व क्रतूणां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभो एनमाप्सु कृच्छ्रेषु कान्तरेषु भयेषु च कीर्तनयः पुरुषः कश्चिन् नावसेदति राघव पूज्यस्वेन मेकाग्रो देवदेवं जगत्पितम् एतत्रेगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि असि मनुष्णे महाभावो रावणं तव वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त योजगां च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टा शोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रततामवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तुं परमहर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुराद्य वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महतावदे तस्य धृतो अभवत् अथ रविरवदनिरीक्ष्य राम मुदितमना परमं प्रहस्यमाणः निशिचरपति संख्यां विदित्वा सुरगणमध्ये गतो वचस्तवरेते क्षीरियादित्य हृदये स्तोत्रं ततो युद्धपरिश्रान्तं सम्रे चिन्त्या स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं देवतश्च समागम्य दृष्टोमभ्यागतोरणम् उपागम्य ब्रवीद्राम भक्तयो भगवान् ऋषे
राम राम महाभावो शृणु भूयां सनातनं येन सर्वा नरेन् वत्स सम्रे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यं क्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूज्य सविवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको होष तेजस्वी रश्मिभावनम् एष देवासुरगणा लोकान् पाति गभस्तिभे एष ब्रह्म च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदकालो यमः सोमो व्यापातिं पित्रो वस्वः साधेया याश्विनो मरुतो मनु वायुर्वह्नि प्रजा प्राण ऋतुकर्ता प्रभाक्रः आदित्या सविता सूर्यः खगः पूषा गविस्तमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदश्व सहस्रार्चे सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थन शम्भुस्त वष्टा मार्तण्डंशुमान् हिरण्यगर्भशिश्रस्त पनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदे प्रज्ञजुहुसां पार्गः घनवृष्टिरपामित्रो विन्ध्यवीथिलवपकमम् आतपी मण्डले मृत्युः पिङ्गलः स्फृतापणं कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रः गरातारा नामादीपो विश्वभावनः तेजसाम्पि तेजस्वी पादुष्वात्मोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरिये पश्चिमायाद्रै नमः ज्योतिर्गणानापतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्माप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मोशानच्युतिशाय सूर्याय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघनाय हिमघनाय शत्रुघनाय अमितात्मने कृतघनघनाय देवाय ज्योतिषां नमः तप्तचामीकराभाय वनहै विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय पूजय लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभो पायत एष तप्येष वर्षते एष गप्स्तिभे एष सुप्तेषु जागृतेर्भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलमं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च कृतवेश्व क्रतूणां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभो एनमाप्सु कृच्छ्रेषु कान्तरेषु भयेषु च कीर्तनयः पुरुषः कश्चिन् नावस्थेदति राघव पूज्यस्वेन मेकाग्रो देवदेवं जगत्पितम् एतत्रेगुणितं जत्वा युद्धेषु विजयिष्यसि असि मनुष्णे महाभावो रावणं तव वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त योजगां च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टा शोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रततामवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तुं परमहर्षमवाप्तवान् तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महतावदे तस्य धृतो अभवत् अथ रविरवदनिरीक्ष्य राम मुदितमना परमं प्रहस्यमाणः निशिचरपति संक्ष्यां विदित्वा सुरगणमध्य गतो वचस्तवरेति।